तो भाई माँ चांद ह ईंटा लात हे अभी, पकड़ गिरा तो। अरे वो चांद ह अभी पथरा लोहारत हेवय। संगवारी, फाइनली पानी आ चुके हेवय और देख सकथो आप मन ह पूरा जम्मो ला पूरा इसने दरपर लगे भाई पहली। देखा, देखा। तो संगवारी, आज के व्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी, आज भाई फाइनली मतलब काम चालू हो चुके हवय। काम तो बहुत पहली मतलब चालू हो गइस हवय, सामान लाना जाना मतलब, है ना। तो फिलहाल आज भाई नीचे के न्यू मतलब ना खुदाई होही और कल के तो मतलब फाइनली हो चुके हवय। तो भाई सबसे पहले ना सब सामान ला लेगे लगही। तो भाई छत में आ चुके हंव और भाई चारों मुड़ा में मतलब पोंगा एकदम मजा था, पूरा शोरगुल हो गया हवय। तो व्लॉग बनाए बर थोड़ा बहुत दिक्कत जावत है, दिक्कत तो नहीं जावत है बट ज़्यादा आवाज़ आत है। तो भाई फिलहाल ड्रम ला लेगबो और ड्रम में का का है, पूरा सामान मन देख ना का का, पूरा झिल्ली है, बोरी है। तो भाई अब पूरे गैती कुदारी ला मतलब पकड़ के लेगे लगही गैती कुदारी ला। तो संगवारी पहुंच चुके ना अपन ब्यारा में और कल के ना जेसीबी तो आय रहिस हवय, पूरा नेव के लिए ना पूरा तीरे तीर पूरा खने हवय, आप मन ला दिखात हंव मैं। अरे जो हवय ना संगवारी सब ला ना पूरा बराबर करे लगही। ओखर बाद भाई पथरा के ना पहली एक आधो फीट के नेव मतलब देल लगही पथरा भी साइड। और चलो भाई फिलहाल ना मतलब साफ करे लगही। और आज तो भाई पूरा काम इसने चलने वाला है भाई। साइड में भाई बहुत ज्यादा आवाज आत हे भाई। तो संगवारी अभी फिलहाल मैं आ चुके हंव वही घर में, का बोलते हैं, साबर भी लगही, तो साबर के लिए नहीं आए। यदि पूरा सांचा मन हवय ऊपर में, अच्छा ये देवा यार, येला बोलत हे भाई, देख ना छोटे से हवय एकदम गैती कुदारी असन, तो बढ़िया है भाई, मतलब ना तीर तीर ला कोड़त बढ़िया बनी। तो चलो भाई फिलहाल चलो चलथन, मिल दोगे। अब एक चीज और बच गई भाई, साबर। तो भाई फिलहाल पानी वानी पीथन, फिर निकलथन यार। दिखा, दिखा तो चेहरा दिखा, दिखा। तो भाई फिलहाल अब चलथन, एती दिखा तो चेहरा लेकर नहीं, पूरा लाल लाल लेह लगा ले भाई चुकंदर ला। तो भाई अब फिलहाल चलो चलथन, सब सामान तो मिल गए बा भाई। जब तक घर में सामान नहीं ना तब तक भाई मतलब काम होबे नहीं करे भाई, दूसरा घर के मन के लबे ना, मतलब बहुत लगथे ना, आप मन समझ सकते हो भाई। पकड़े बर तो पकड़ ले हम, फिर अकेला में कैसे बनही यार। भाई पहुंच चुके हैं ब्यारा में, एकदम लेते मतलब आए भाई, है नहीं लाए। तो भाई अब जाथन सीधा बोर फिट करे बर, काबर के पानी पहली करे लगही ना। तो संगवारी फिलहाल अभी हमन ह पाइप ला ज्वाइंट करत हवन, हार्ड है भाई, 1 इंच हरे ऐसे करके बोलिस हवय, बट 1 इंच तो थोड़ा सा कम है भाई। पर फिलहाल वो साइड ला भी करत हवय। तो संगवारी फाइनली पानी आ चुके हवय और देख सकथो आप मन ह पूरा जम्मो ला पूरा इसने दरपर लगे भाई, पहली गदगद ले। जल्दी करवाओ, पानी उती जाही फिर। तो संगवारी देख भाई। तो संगवारी हो चांद अभी पथरा लोहारत हे भाई। इही करे ला हे भाई सब बोला। काबर लाथो भैया ले यार? मसाला बनाए बर लाथो ना। चांद। मुड़ी अब्बड़ कर बदा बदा बदा। आओ देव, कैसे लाग? बने मिठावत हे। तो भाई अब सब पथरा ला ना ओकरा रखे लगही, काबर की मसाला बनाए बर ना मिट्टी मिट्टी हे का मतलब है नीचे सब पथरा ला, मतलब कुछ कुछ चौड़ा चौड़ा पथरा वथरा ना उही कर रखबो। तो भाई माँ भी ये पथरा भी साइड में जमात हे भाई, पूरा पानी लरपे में भाई मन ला, मतलब बोर ह नहीं 10 मिनट चलथे तहन फिर बंद हो जाथे यार, यही मेन मतलब दिक्कत हो। और यहाँ तक ले बस मतलब हो हे पानी दरपा हे ते हाँ, और यहाँ तक ले देखो हो गए भाई। सबसे पहले ना ड्राम भरे लग यार, ये तो चालू होत हे, चालू करे ले से। तो संगवारी फिलहाल अब पूरा कंप्लीट हो चुके हवय। खतरनाक भाई, अब्बड़ धूप रहिस हवय। तो भाई अब जात हन हमन ह घर, खाना वाना खाबो। के बज गे माँ? 1-1:30 बजे हो। तब कतना कन बज गे अब? हो जी नहीं आज में तीन रद्दा। हो जाही। तो भाई पहुंच चुके हैं घर में। भाई पानी मत गिर दे यार, पूरा बदली कर दे, पूरा काम चौपट हो जाही। चावल, करेला, आलू और सिलपट्टी के चटनी संगवारी हो, खा लेथे न मन। सिलपट्टी के चटनी खाथस कि नहीं खावस? तो भाई फिलहाल खाना पीना हो चुके हवय। तो भाई साधना फिलहाल अभी अपन हेयर ला काय करात हस? डैमेज करात हस? मोर पहले लगा देख, इतना परेशान कर दिया। पूरा भाई एकदम बाल एकदम पक गए एकर हाथ। जल्दी डोकरी होही जैसे लगत हे शायद। तो भाई अब आ चुके हैं अपन ब्यारा में और खतरनाक धूप करत भाई, सोझी हवय तो एकदम मतलब सीधा पड़ही भाई। अभी तो कालम बर ए मन ह के फीट में आथे? 13 फीट में आवत, 15 फीट करत हन तो एक ठन में कम होवत। पापा ह ना एला का बोलथे, कालम जो रही ना संगवारी, एकर मतलब खड़े रही 10 या 12 फीट के, मतलब वो इतने गैप में ना, मतलब कालम खड़ा होही। एक, दो, तीन और चार, पाँच और लास्ट करके ना छः, मतलब छः कालम खड़ा होही भाई। तो बाउंड्री में बहुत ज़्यादा मतलब वही माँ और चांद है ईंटा लात अभी। यही में रख दे दे। पकड़ जी, पकड़ जी। पकड़, गिरा तो दे। आराम से, आराम। एमे नहीं, एमे। एमेर, एमेर। तो संगवारी फिलहाल अभी गणेशू अभी गिट्टी मन ला एम डालत हवय, जो नींव हवय ना ओकर मतलब नीचे नीचे पखरा एकर ऊपर रची, और माँ ह फिलहाल अभी पत्थर मन ला निकालत हवय। देख के वो एकदम चचकुल हवय। तो संगवारी आज के भाई काम तो खतरनाक, मतलब दिन भर एकदम हाथ एकदम दर्द कर लिस भाई, पूरा छिला छिला के पथरा जब ऐसे में जवान ना तो भाई खतरनाक, मतलब एकदम कटे फिटे असन हो गए, पैर भी लग गए देख रहा। चलो भाई फिलहाल आज के काम तो हो गया हवय और पूरा ए साइड ना पूरा बचे भाई अभी। भाई चारों मुड़ा होही ना तो एकदम मस्त लगी यार। और अभी फिलहाल तो मतलब एती ना पानी बस दर पे एती। तो संगवारी फिलहाल घर में आ चुके हैं, अब एक रोटी नहीं बचेगा होली के। बोला बेचारी खाए बर बैठे रहिस हवय। त कैसे ल बचा के रखे से लो अतना दिन ले? खाने तो नहीं बाकी। संगवारी और भांची एकदम मस्त सोए भाई बेचारी। संगवारी कल तो ना कर्मा जयंती हरे, तो कल तो पूरा मतलब, और कल ना पूरा काम तो पूरा बंद रहिथे और पूरा ना गांव भर पूरा भाई पूरा भंडारा रहिथे भाई, भंडारा। फिलहाल माँ ह ना अभी खाना ना बनाही। का सब्जी बनाबो? बरबट्टी आलू चुरे हे। बस, और दाल वाल। तो भाई फिलहाल मस्त अपन रूम में आ चुके हैं भाई। आज तो भाई मतलब ना खतरनाक हाथ, मतलब हाथ पैर मतलब भाई मतलब एकदम लग गया यार। और मतलब उतना टाइम ना दोपहर में ना एकदम ब्लड आत रहिस हवय। फिलहाल तो खाना पीना हो चुके हवय और माँ पापा भी मतलब सो गए हवय। फिलहाल अभी हवय मोर साथ साधना है। ए भाई एकदम रात भर मतलब मोबाइल नहीं चलावे बेचारी है। है ना, एकदम सीधी है। और शायद ना मतलब कल तो मतलब काम होवय नहीं, प्रॉपर पूरा बंद रहे भाई, है ना। कल तो काबर कर्मा जयंती हरे, है ना। तो भाई फिलहाल व्लॉग ले मैं समाप्त करता हूँ। पसंद आइस तो वीडियो लाइक कर देना, चैनल में जो नया चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।